राधा में गा धन गा सुन रे कहा सिंदूर जन्म मोर नानी को मोर राधा को मोर माई को मोर सुना को कहा सिंदूर जन्म राधा मई गो अलंकार सबुन हमर कला बदन हमर कला बदन थार सिंदूर थार सिंदूर केनु जन्म होइतरा जानिछ केनु जन्म हैला आगो आदिर जरुत जाता गो बाबू सिंदूर बलि सुनाता जिते बेले पानी पवन कीट पतंग जीव परम पृथ्वी किहे जन्म नै किहे जन्म नै सर्वप्रथम धरा पृष्ठ रे आदि माता ही जन्म हेतिले आदि माता जन्म हे करे आदि माता रजवती मध्य हेतिले तांको रजट जेते बेले तले पड़ी कर सुखी जाइथिला सही समय रे आदि मातांको रजरु ही सिंदूर जन्म हेतिला जन्म हैला गो आदि मातांको रज जंत लाल वर्ण सेति पई सिंदूर मध्य लाल वर्ण हेतिला आगो आदि रजरु तो जाता बाबू सिंदूर बलि रमण देले गो मोरबा सुता रमण देले मोरबा सुता हे सब अलंकार तुमे जान गो मोर कलम ए बाबू फेरी जत मसा दाना गो मोर नंदन होई की राधा माई गो बाबू गो माई गो सिंदूरटा आदि माता रज ऋषि जन्म है आजिकल माँ मैंने कण सिंदूर धारण कला लिखि धारण कर गोटे गोटे माँ बाढ़न खुटी रे सिंदूर के लगे देस गोटे गोटे माँ माचिस खाड़ी रे सिंदूर के लगा खीन माँ मैंने खिला गोटे गोटे धरी कर सिंदूर के धारण कर देस प्रकृति क्या दिस धारण मोर कोनिया बीड़ी ने लोग ऐसे केनता है बीड़ी हे बीड़ी भी काहे दे लगा से शास्त्र रे कवि प्रमाण दिले ई हमर पांचटा आंगुठी होची पंच पांडव भीतर श्रेष्ठ होचन जे नकुल केनटा नलकुआ नहीं नकुल ई कनिष्ठ अंगरे सिंदूर के धारण करा जाय से तो मां मन तो कल होचन का सिंदूर सुन ले ए मां सिंदूर खोदा को बात लगा
पांचटा जगह ती सिंदूर के लगासु কেন কেন জায়গা করনি কেন কেন জায়গা লাগাছু पांचटा जगह केन केन ये जगह কথা কে কहि দो सुनो হ্যাঁ কহ ए ननी ও पांचटा जगह কেন কেন জায়গা লাগাছু तो सर्वप्रथम सिंदूर नियम टा आगे सुन হ্যাঁ হ্যাঁ आमे जेंता गाधी पादी करे आसले सकाल पाइला मात्र के माँ भौणी माने बालटा कच्चा थिला समय रे ओदा थिला समय रे सिंदूर के निर्धारण करबार କଥା सेटा गुटे अशुभ लक्षण হয় হয় 2 नंबर रे आईना देखला समय रे यदि पुरुष पिला यदि कोनोसी पुरुष पिला पहुंचाडे अछन फिर सही समय रे सिंदूर के धारण करबाटा नहे 3 नंबर रे निजर स्वामी पई मांग रे जेते लंबा पर्यंत सिंदूर धारण करमा स्त्री माने सेते स्वामी रो मंगलमय हसे तो पांचटा जगह ती केन केन जगह ती लगासन जानि छ पिला केन केन जगह सर्वप्रथम आमे जेंटा मांग रे भरसु सेटा कोन सेटा कहसन पति हो 2 नंबर रे मथा रे आमे जेंटा देसु सेटा कहसन सत हो 3 नंबर रे भगवान के पूजा अर्चना करि सरला परे समस्त आमे गला रे टिके लगैतिसु सेटा कहसन भक्ति भक्ति 4 नंबर रे आमे वैशिष्ट ही सरला परे जिने कर्ण मंत्र दीक्षा ने वाले ने सन दीक्षा नि सरला परे चंदन एवं सिंदूर के आमे कर्ण रे टिके लगैतिसु सेटा कहसन दीक्षा दीक्षाती आ 5 नंबर निजर स्वामी रो मंगल पई शंखा रे टिके दिकर भगवान के कामना करसु जे ई शंखा सिंदूर मोर बंची रहो प्रभु मोर स्वामी जिनाडे गले भी मंगलमय हो से मनस्कामना तो भगवान के पुर हमें जप करी कर लगासु जे शंखावती एटा कहसु शंखावती संख्यावती पति एक सती दुई भक्ति तीन दीक्षाती शंखावती इंदा करे पांचटा जगह ती पांचटा जगह नहीं। सिंदूर के धारण जे माइबो पूर्वर कथा मते मने पडुछ का कथा को पिला आगो शरद चंद्रमा मुखी এ মুখী গুড়া गुड़ा लाज कर काहे की गो पुरुष पिलाटे आइले कणे एंटा नागेश्वर मणी लागबले बोनी आगो त्रेतया जुगार कथा त्रेतया जुगार कथा मने पडु नाही की गो शरद चंद्रमा मुखी लाज कर काहे की गो रक्षा करो ये बैठे त्रेतयार जुगर कथा सब करूछ आगमी थिलार राजपुरे थिल दुही तारु परे मिथिलार राजपुरे थिल दुही तारु परे आगो शिव धनु भांगी तोते शिव धनु भांगी तोते बिहाहे नाही की गो शरद चंद्रमा राज करो काहे की गो माई गो जनक दुल्हणी हेइथिल तुमे सीता जानकी मिथिलार राजपुरे जेते बेले तुमरो स्वयंवर करागला शिव धनु केवल मुई भांगिथिली गो माई तमे तमे से वीर हां हां शिव धनु भांगी कर तमे मते विवाहित रो हां हां ये तो या जुगरे तमे श्री रामचंद्र हां हां पुणी पितृ सत्य निमंते काना हैला काना हला आगो वनवास काले सखी माया कुरंगी को देखी वनवास काले सखी माया कुरंगी को देखी आगो लांज कुचाउरी आसे लांज कुचाउरी आसे लोभ करू नाही जीव शरद चंद्रमा मुखी लाज कर काहे गो যেতে বেলে বন
ହବା ସକାଳେ ଗୁମାଇ ହେମ ହରିଣୀ କେ ଦେଖିକରି ତୁମେ କାଣା କହିଥିଲ কেন কই লোভ କରିଥିଲ ଗୁମାଇ ଆଉ ହେ ରାମଚନ୍ଦ୍ର ମତେ ସେଇଟା ଦରକାର ସେଇ ମାୟା ସେ ସୁବର୍ଣ୍ଣ ମୁର୍ଗୁଣି ଦ ମତେ ଦରକାର ଯେତେବେଳେ କହିଥିଲ ଗୁମାଇ ତୁମ ଲାଗି କାଣା ନି କରିଛି ଧନୁସର ଧରି କରି ସେପାକ ମାରବା ଲାଗି ଯାଇଥିଲି আর কানা করছিলি জানিস তোমার বুয়ার দিনে দেখিছি আগ মায়ারে হইন জ্যোতি ভিক্ষাম দেহি মায়ারে হইন জ্যোতি হরি নেলা লঙ্কপতি মায়ারে হইন জ্যোতি হরি নেলা লঙ্কপতি আগো তোলা কি সবর সিন্ধু তোলা কি শপথ সিন্ধু লাগিবে বন্ধাইবু নাহি কি গো শরদ চন্দ্রমামুখী লাজ কর যেতেবেলে মুই মূর্খ মারবা লাগি যাইছে গো মাই সে সময় দশানন রাবণ যোগী বেশ কলে হরি করে নেলে ভিক্ষাম দেহি করি তোমাকে হরি করে নেইছিলে গো মাই তুম লাই কেতে কষ্ট করেছে নর মারে সাহারা হে নাই হেলে বলি করি বানর মানকে সাহারা করছি আর এড়ে এড়ে পথর হোক ইড়কি পথর হোক শপথ সাগর বান্ধি করে কাଣା করছিলি জানিছ আগ রাবণ সবংশ নাসি ততে আনি শশী হাসি রাবণ সবংশ নাসি ততে আনি শশী হাসি আগ রাজ্য সিংহাসনে বসি মাইগো আগ রাজ্য সিংহাসনে বসি পালু খিলু মহিকি গো শরদ চন্দ্রমামুখী লাজ কর কাহিকি গো বুঝিনি পারবে না পিলা খালি তাঙ্কর করুতিছন তুমর লাগি রাবণর সব অংশ নাসিদেলি কেবল নারী মানଙ୍କୁ ଆଉ ବିଭୀଷଣକୁ ରଖିଦେଲି ଗୋ ମାଇ ବୁଝିଲ ବିଭୀଷଣକୁ ରାଜ୍ୟାଭିଷେକ ସେନ ହେଇ ସାରିଲା ପରେ ଅଯୋଧ୍ୟା ନଗରକେ ଯେତେବେଳେ ଆସିଥିଲୁ ସୁକେ ମହିକି ପାଲୁଥିଲ ତାପରେ କାଣା ହେଇଛି ଜାଣିଛ ଆଗ କହଇ ଶ୍ରୀରମୃଧର ଏବେ କି ଚାହିଁବ ମୋର କହଇ ଶ୍ରୀରମୃଧର ଏବେ କି ଚାହିଁବୁ ମୋର আগ ডাকিলে ন শুণ ডাক ডাকিলে ন শুণ ডাক মুনু হে তুমরি কি গো শরদ চন্দ্রমামুখী লাজ কর কাহিকি গো ততে বারবার কହୁଛି দেখ ମୋ କଥାଟା ମାନିକି ଥ ନହେଲେ ମାଡ଼ ପଡ଼ିବ ନା ତ ଗାଲଟା ଫାଟିଯିବ এ ভুলিবাকু যেতে চাইলে বি তুম কথা କଣ ଅଜା সেতে মোর মনে পড়ুছি মা ও মাই গড ভাল পাইছিলে বলি নেই পারু আছে বলি ননি রে কনিয়া রে କଣ ভাল পাইতিনি বলি পারু নাহি ততে বলি সতরে ভাল পাইতিনি বলি পারু নাহি ততে বলি সতরে বুঝিবাকু যেতে চাহিলে দি তুম কথা সেতে মোর মনে পড়ুছি তুম কথা সেতে মোর মনে পড়ুছি মাই গো ইহাদে মনে পড়িগলা মাই গো এবে মনে পড়লা তো মুই সেই রামচন্দ্র দ্বাপর যুগরে কৃষ্ণ তুমি সেই সীতা দ্বাপরের রাধা হইছ গো মাই নিয়মতি আগ শুনি রাধিকা হইলে মাদন আরতি নন্দ নন্দন রাগে কবাটকু মাইলে লাতে দিলা গলা খঞ্জা সহিতে
শ্যাম ভিতরକୁ গলে উঠরাই বলি ভেনি ভুজ তোলি পলঙ্ক পরে বসিলে নানা কেরিয়ারম্ভিলে कृष्ण की जय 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 आरे अंधरा को अच्छी कालिया